गलती मेरी ये है कि मैंने लव मैरिज कर रखी। लव मैरिज मैंने वो भी हरियाणा में की, मैं भी अपने माँ बाप की बहुत लाडली थी। मेरे माँ बाप भी चाहते थे भाई कि अच्छा, दिक्कत होगी ना, दिखता बेचारी ने कुछ भी। इधर तो इसका पड़ोसी आके जाकर लो गई थी। अरे पे नहीं बोलन डाट दी। या है। टोक रही हूँ, मैं अपने लिए कर रही हूँ। तो टोकेगी। और जो आपने करना है नी पीसना, अपना न्यारा कर ले, म्हारे के लिए थारा कोई मतलब नहीं है। मैं चुप हो जा। मन्ने बबीता की आज बहुत याद आ रही, काल फोन में बात करी थी मैंने। मैं भुगतूंगी, इसी जन्म में भुगतना पड़ता है। तो आज ना मेरे को, मेरी बहनों, आप लोगों को पता है, मेरे पति ने दो दो शादी कर रखी है और मेरे चैनल भी डिलीट करा दिए मेरे पति और सौतन ने, जिसमें मेरे लाखों सब्सक्राइबर थे। ये मेरा नया चैनल है, प्लीज चैनल को जरूर सब्सक्राइब करना। मुझे आप लोगों के सपोर्ट की बहुत ज़्यादा ज़रूरत है, बहुत ज़्यादा। राम राम जी सारे ने, मेरी बहनों ने। मेरी बहनें इतनी अच्छी हैं जो मेरा इतना सपोर्ट करन लग रही है। मेरी बहनें, आप लोगों से एक बात कहना चाहूँ, आप लोग कहेंगे कि प्रिया पता नहीं मतलबी बन गया, पर मेरी बहनें, आप लोग वीडियो तो देखो पर चैनल को आप सब्सक्राइब नहीं करते हो, जिसकी मुझे बहुत ज़रूरत है अभी। तो प्लीज़ मेरी बहनों, वीडियो भी देखा करो और चैनल को भी ज़रूर सब्सक्राइब करा करो आप। मन्ने आप लोगों के सपोर्ट की बहुत ज़रूरत है। सब्सक्राइबर मेरे बहुत अच्छे थे जो मेरे पहले वाले चैनल थे, पर आप लोगों को पता ही है, बार बार क्या ही कहना, मेरे पति ने डिलीट करा दिया वो चैनल। जब से बस हिम्मत सी तो मैं हार रही हूँ, पर जब आप लोगों के कमेंट पढ़ूँ तो थोड़ा सा वही नहीं हो जाए कि हाँ, मेरा भी साथ देने वाले है कोई। अपने ने नहीं दिया तो कोई बात नहीं, अपनों ने भी, देखो, मेरे माँ बाप ने मेरा साथ नहीं दिया तो मेरी गलती है मेरी बहनों। गलती मेरी ये है कि मैंने लव मैरिज कर रखी। लव मैरिज मैंने वो भी हरियाणा में की, जिसके बहुत खिलाफ थे मेरे माँ बाप वहाँ के, भाई यहाँ पे इतनी दूर। वैसे ये बात नहीं है कि भाई यहाँ के लोग भी बहुत अच्छे हैं, बहुत ज़्यादा अच्छे लोग हैं यहाँ के, मुझे बहुत अच्छे लगे यहाँ के लोग। ऐसा नहीं है कि भाई यहाँ के लोग अच्छे नहीं हैं, बहुत अच्छे हैं। और पर मेरे माँ बाप ऐसे खुश नहीं थे भाई कि इतनी दूर शादी करनी है, मैं हिमाचल से और ये हरियाणा में। बहुत सारी लड़कियों ने शादी कर रखी है, ऐसी बात नहीं है कि मैं ही एक अकेली हूँ। बहुत सारी लड़कियों ने लव मैरिज कर रखी है, किसी ने अपने माँ बाप की सहमति से भी कर रखी है, पर मेरी ज़िंदगी का कुछ अलग ही वो था। मैं भी अपने माँ बाप की बहुत लाडली थी। मेरे माँ बाप भी चाहते थे भाई कि अच्छे से शादी करे, अपने यहाँ पे हो बढ़िया से, पर किस्मत को, जो किस्मत में लिखा होता है वही होता है। के कहूँ, जो मेरी किस्मत में था वही मिला। मैंने भी इतने उस, चलो भाई, मैंने लव मैरिज करी, उसके बाद में मेरे माँ बाप थोड़े बहुत नाराज़ थे, बाकी मान ही गए थे लगभग। पर मेरे पति ने इतना बड़ा काम कर दिया, दूसरी शादी कर दी, उस बबीता को इस घर में लेके आ गया और ऊपर से बच्चे भी है उसके। उसके बाद तो मेरे माँ बाप बिल्कुल ही मेरे से बस नाराज़ है। बाकी मैं अभी उनकी बात नहीं मान रही हूँ। वो बोलते हैं कि भाई बच्चों को छोड़ दे और अपनी दूसरी शादी कर ले, तू भी यहाँ पे आ जा। तो ये बात सही है? आप लोग बताओ, मैं अपने बच्चों को कैसे छोड़ दूँ? जैसे मैं उनका बच्चा हूँ, उनको मेरी फिक्र है, तो मेरे को भी तो अपने बच्चों की फिक्र है। चलो मैंने मानू, मैंने गलती की है, मैं अपनी गलती मानू, मैंने अपने माँ बाप को बिना पूछे मैंने शादी करी, उनकी कितनी बदनामी हुई, आज मैं भुगत रही हूँ। भुगतना तो पड़ता है कि अगले जन्म में भुगतूंगी, इसी जन्म में भुगतना पड़ता है। तो आज ना मेरे को पति का प्यार मिला, किसी का नहीं, बस मेरे बच्चे के साथ मैं अपनी ज़िंदगी गुजार रही हूँ। सारे दिन भर घर में लड़ाई झगड़े हुआ, वो बबीता अब अपने घर गई है, मेरा पति खुद छोड़ के आया उसको, उसका बच्चा होने वाला है, उनका यहाँ पे उसका परहेज नहीं होता, ये नहीं होता, सारा दिन मेरे साथ लड़ाई करती रहती है। मेरी खुद की तबीयत भी ठीक नहीं है, मैं सारे दिन भर फिर भी सहन करती हूँ सारी बातें। ठीक है, जो तुम लोगों ने बोलना है बोल लो। ऐसे चोरी के पता नहीं क्या क्या के इल्ज़ाम मेरे ऊपर लगावें, फिर भी मैं सब कुछ सहन कर रही हूँ। कोई बात नहीं भाई, मेरी गलती है, मैंने गलती की है, उसकी सज़ा मैं भुगत रही हूँ। अब तुम चाहे मेरे को ऊपर के इल्ज़ाम लगाओ, मैं तो सारी गलती, मन्ने तो सुनना ही पड़ेगा। चाहे मेरी सास कुछ कहो, मेरा पति कुछ कहो, कि जिसका जो मन में आए वो कहो तुम लोग। मैं अपने माँ बाप से दूर है, मेरे माँ बाप मेरे से बात भी नहीं करते, मेरी गलती है भाई सारी। मैं हर चीज़ के लिए तरस रही हूँ। मेरी इतनी माड़ी किस्मत है, आप लोगों ने भी दिखता होगा। नहीं, किसी की क्या हिम्मत थी जो मेरे ऊपर ऐसे ऐसे झूठे इल्ज़ाम लगावें, पैसे निकाल दिए, ये कर दिया। तो मैं अब सारा सुन रही हूँ, जो मैंने कुछ किया भी नहीं होता वो भी मेरे ऊपर थोप दे। मुझे दिखा दो। अरे नहीं खाना, तू खा ले। तो भाई आज छुट्टी थी कनिष्क की, आज कनिष्क घर ही है, 2 दिन की छुट्टी थी। और आजकल वैसे मौसम तो बारिश तो होंदी नहीं है, खराब सही रहा, पर गर्मी बहुत है यहाँ पे। मेरी तबीयत भी इतनी ठीक नहीं है, फिर भी मैं घर का सारा काम करण लग रही, जो जितना मेरे से बन पड़ा है। ये मैं रोटियों का भी टेबल है, मैं रोटी बना लूँ। दादी परले कमरे में सोण लग रही है। दादी की तबीयत भी ऐसी है, पता नहीं ऐसा किसका बुरा साया हमारे घर में पड़ गया, जो कोई ठीक नहीं रहता। कभी दीबू कै हो जाए, कभी कनिष्क कै, कभी दादी कै, कभी मेरे। मेरे पति ने मेरे ऊपर इतनी बुरी तरह हाथ उठाया था, इतना मारा था, मैं पड़ोसियों के जाके लुकी थी, जब अपनी जान बचाई थी, नहीं यूं तो मन्ने आज मार ही देता, खत्म ही कर देंदा। और इब देख लो माँ बेटे का प्यार, बहुत भुगतेंगे या माँ बेटा। देख लो, देख लो। लेण आई है उरा। खा ले मम्मी। ले बेटी, ला, खा ले। जिसरो बालकों तै नहीं खुआया करे चीज। तेरी वजह तै हो रहा मेरे। मैं तो सुना था, बालकों वास्ते चीज में भी नहीं छोड़ी, वो भी इसते खुआन लग रही, इस खागड़ तै, इस खागड़ ने पालन लग रही। बुड़का क्या था, बाहर गया? टेस्टी है मम्मी। मैं कही मम्मी कुछ कुछ। चल। बेशरम कड़ी के, शर्म आ माँ बेटे ने दोनों ने। मैं चाचू ले आया था बालकों वास्ते चीज, वो भी नहीं छोड़ दे। ये डंडे धरे थे इसके, पड़ोसियां के जाके लुकी थी। अरे पे नहीं बोलन डाट दी। या नकटी हो रही मम्मी, इसका काम। थमने बना रखी हूँ मैं नकटी, हाँ। तो चुप हो जा। भुगतोगे, भुगतोगे। करनी है, रोकन तो के लेण आई है उरा। हैं, देखण आई भाई के वो करा। डंडा असल में तो कुछ नहीं खांदा ही। ना, इनमें बड़ेगा यू खागड़। मेरी माँ। रहन दे कर, तो इसी गल ना मारे कर माथा। मैं अपनी बबीता ना दुआ करूंगा, काटूंगा इन्हें, लिकड़ती कोनी आ। इसने इतना तंग कर दूंगा। बस चुप हो जा, क्या ना दिमाग खराब करा इसके गलो। कितनी तंग करेगा, भरया नी पेट इब लग। चुप हो जा। तो छोड़ के जा, मेरा घर आयो। या कोन जांदी, अपने काट देगी या। मैं तो काटूंगा ना। चुप हो जा। अरे मम्मी। चुप। मैं चुप हो जा। मन्ने बबीता की आज बहुत याद आ रही, काल फोन पे बात करी थी मैंने। कोई बात नहीं, फोन कर ले कर, फिर ही जा। ना तो नाटक, सब नाटक है ये नाटक। बबीता नहीं देखी तेरी बबीता, चुड़ैल है वो, खा गई, उजाड़ गई सब कुछ। रोवा नहीं। हाय, धर। तेरा नाम सोच। किस तरह के माँ बेटा दोनों। एक वो भीतर बड़ी बेचारी, इसके बारे में भी नहीं सोचती। इसका अनुभव है। रहन दे, रहन दे, या कोनी सुधरने की। रहन दे तो। तू बड़ी सुधर गई। हाँ। उसका रखा इस इंसान ने, तेरा भुगतेगा, यू भी खड़ा तो होया भी नहीं जांदा सही ढंग से। नहीं, डंडा देख ले। सा। इब क्या ना पड़ोसी के लुकी थी यार। बस रहन दे, क्या ना तो गुस्सा आ गया। लुकोगे, सब्र रखो, भगवान आपको गुस्सा आ गया तो। कोई नहीं। अरे इस गुस्से ने शांत कर ले। खड़ा तो होया भी नहीं जा रहा ठीक ढंग से, गुस्सा आ गया इसका, गुस्सा। अरे गिर जाएगा। हाय राम। या फेर आ गई रे। या कोनी हटती इतना, इसका और नहीं लगते। या कोनी मानती। तो अपना ही खून लग रहा है चलान। बेटे का साथ देवा या इसने उजाड़ रखा घर तो। मम्मी। रहने तो बैठे रहो। ना। तेरी पहले गाली दे रही। नुआ, नुआ। याद है तना गाली। लग रही, सुने नहीं के काल लग रही। बेटे का साथ देवा रो करे तो भी देते होगे अपने बेटे का साथ। रुक जा। राम दे। अरे तो छोड़। दादी ने मैं वहाँ लेके जाऊंगी। यहाँ तो जुलूस काट दिया, कभी दादी की खाट खड़ी कर दे, कभी दादी ने न्यून पलट देगा। इतना जुलूस काट रखा है इस इंसान ने। आज दादी आराम से, मैंने पकड़, आराम से चल। दादी के बहुत ज्यादा दिक्कत हो रही है, ना दिखता बेचारी ने कुछ भी। कोई बात नहीं, आराम से चल के करा, भुगतना पड़ेगा ये तो। माँ बेटे ने बहुत दुखी कर रखे। इतना तो मान शुक्र वो चुड़ैल निकल गई ऊपर। ये बनाओगी माँ बेटे वास्ते परोठे? बनाऊंगी, तेरे वास्ते तो बोरा भी नहीं बनाऊंगी। फिर मन तो खांदे कोनी है। अपने वास्ते बनाऊं नहीं मैं, तो नहीं है देंदी। हाँ, तेरे तो सारा दिन दादी धोरा नहीं पूरा होंदा, बैठना। चल, चल दादी, उतर आराम से चल। बनाऊं नहीं। लो, लो, आराम से चल, बना लो, बना लो। बेटे ने खुआ दो। बनाऊंगी। तेरे की मार भूखा मारूंगी। कर दो मोटा। आराम से चल, ज्यादा दी और भीतर तो फिर ये तंग कर रहा है। और दीवू भी सोने लग रहा है। तंग ना होगा, कुछ ही बैठ कर लेंगे। हाँ, तो सारे दिन भर जुलूस काटना है ना तो। ये देखे मेरे ऊपर कितने वो मारण आवे, ओड़ा जाके लुकी थी मैं, बंटी और सारे दिन भर कड़े बाजू में भी उठते। ये तो माँ बेटा जमा न्यू पागल हो रहे, लिटेगी कि बैठेगी? इसने तो आए बात है, ऊँटनी का दूध पी रख्या है, ऊँट बरगी बुद्धि है इसकी, ऊँट की तरह ऊँट लाला बिना बगले, बिना बगले बोले। इतने मेरे सांस चालै नहीं, इतने तन्ने नहीं हालण दूंगी, उत्ते जाण दूंगी कड़ी भी। मेरे मारे पाछे तना कड़ी हो काटी हो जाएगी। मन्ने सिवनी का दूध पी रख्या, इनकी तरियां कोनी पी रख्या। ये ऊँट लाला ऊँट की तरियां न्यू ना बग्या, न्यू ना बग्या, थी अकल बुद्धि कोनी। मेरे मारे पाछे तना कड़ियां काढ़ियो, कड़ियां, इतना मैं बैठी, इतना तो डरे ना बस। बहुत परेशान हो रही दादी। मन्ने मार के तो ये कड़ी काट दी हो, इतना मैं जीऊंगी, इतना तन्ने नहीं हालण दूंगी, उरे ते रोण देती रहूंगा, तो डरे ना करे कर। मेरे प्राण निकलेंगे तो देखी जाए। वही मैं करण लग रही हूँ अभी पीसणा, मैं कहा पीसणा कर लूँ, आटा भी खत्म होने वाला है और फिर बारिश का भी मौसम हो जाए, यहाँ से गेहूँ ले जानी भी मुश्किल हो जाएगी, गली में इतना चिक्कड़ हो जाए। और मैं कहा जल्दी जल्दी काम कर लूँ, बच्चों के साथ कुछ नहीं करया जाता। दीबू सारी गेहूँ उठा उठा के ले जाने लग रहा और कुछ सुरसुरी लग रही इनमें बहुत ज्यादा। ए महारानी, यो क्या कर रखा है तन्ने? सारा देखे पसका रखे, बूंदी तरियां गेर रखा। न्यू पीसणा करे करा के मखा? हाँ? धर उतर एक दो। नहीं, मैं आपने कुछ बोल रही हूँ, मैं आपने कुछ न्यू करे करा के फिर तेरे की तरियां पीसणा, पीसणा भी तो अच्छी तरियां बैठ का करे करा। भीतर ले जाओ बेड पे, फिर बेड पे कर लूँ। बेड पे कर लूँ। देखे के बूंदी तरियां पसका दे रखा। मने भी बेरा, मने किस तरह करना, किस तरह नहीं। ना मैं आपके कुछ बोल रही हूँ, ना टोक रही हूँ, मैं अपने लिए कर रही हूँ। तो टोके और जो आपने करना है नी पीसणा, अपना न्यारा कर ले, म्हारे गेल थारा कोई मतलब नहीं है। तो मैं आपने जब कुछ बोल भी नहीं रही हूँ, बिना मतलब तो क्यों चढ़ो मेरे ऊपर? मैं कहूँ, ले उरे ता, ले, ये लाग रही, सारे गेहूं का नाश मारना। खड़ी है, गेहूं करेगी, पीसणा करेगी। खड़ी हो, सदा रहता, खड़ी हो रे। मेरा वो नहीं ज्यादा करो, ठीक है? नहीं, मैं ओ, रे, खड़ी। इंसान है कि के चीज है, पता नहीं कि देखिए, बिना मतलब का तमाशा दिखाओ रहा गली में बाहर। अपना काम कर लो ना जाके भीतर। पीसणा करेगी तो। जब मैंने सारा निपटा दिया, जब मेरा थोड़ा सा रह रहा काम ही भाई, जब उरे बाहर दिमाग खराब करण वास्ते, जद की पता नहीं। खड़ी हो। जमा दिमाग खराब कर देगी सारी। न्यू पीसणा करे करे के तरियां। मैं तो माड़ी सी अंदर के काम करण लगी, सारा खड़े खड़े दिया उरा। नहीं, आपके भरोसे ही है मेरा भी सारा काम। तेरी माँ लिया के धरी थी मैंने गेहूं? ना। मैं तो मकला पीसणा करूंगी कि मेरे तो पहला मौका। आपने कुछ नहीं लिया रखा, आप अपना नहीं ज्यादा वो कोनी करो, ठीक है? नहीं, ये तो हमने कोई खरीद के लिया रखी है, डिपो में मिला सबका राशन। डिपो में भी मैं ये लिया के गेरूं, तो कौन लिया के गेर दिया? ना लिया करो, अपनी कह दे करो, मेरे बेटे की दे दे करो। हाँ।